जश्न आज़ादी के मौके ते सर हाउस मीरपुर माथेलो में पाकिस्तानी झंडो फ़ड़क़ाइण वारी तकरीब थी गुज़री, जंहिंमें डिप्टी कमिश्नर घोटकी, लेफ्टिनेंट रिटायर्ड मोहम्मद ख़ालिद सलीम, एसएसपी उमर तुफ़ैल समेत ज़िले ऑफिसरनि, डॉक्टरनि, उस्तादनि ऐं मुख़्तलिफ़ मकतबा फ़ख़्र जे माण्हुनि वॾे अंग में शिरकत कई। तकरीब दौरान डिप्टी कमिश्नर ऐं एसएसपी पारां क़ौमी तराने जी गूंज में झंडो फ़ड़क़ाए मुल्क जी सलामती ऐं अमन अमान लाइ दुआ घुरी वई ऐं पुलिस जे जवाननि पारां सलामी पेश कई वई, जॾहिं त सर्कट हाउस जे अङण में वण पिण पोखिया विया। उन मौक़े ते डिप्टी कमिश्नर ॻाल्हाईंदे चयो त पूरे क़ौम मुल्क दुश्मन अंसरनि ख़िलाफ़ मुतहद आहे, इन करे शरपसंदनि जा नापाक इरादा कॾहिं बि पूरा न थींदा। मुल्क ऐं क़ौम जी हिफ़ाज़त ख़ातिर कंहिं बि क़िस्म जी क़ुर्बानी ॾियण खां न कीॿाईंदासूं। हुन चयो त असां ख़ुशनसीब क़ौम आहियूं जो असां वटि हिकु आज़ाद वतन आहे, इन करे असां सभिनी खे पंहिंजे प्यारे वतन की खिदमत करण घुर्जे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।